ना करे, वो ना करे, अपना गेल गेल निपटाना टोकन और सड़ सड़ उसने कहण का मौका ना मिलेगा फिर। बेशक कहण का मौका ना मिले, फिर भी किते न किते तो किमे न किमे काढी बना रहे। ना न्यू काम चल जाएगा के, ऊपर ना करया तै, हैं? इतना कुड्डा मार दिया, अरे बाबा जी बैठेंगे, ला दिया इतना धूणा। ना, न्यू बता दे माँ, तेरा सारी हाण का काम हो गया यो। लाग रही थी ना आराम तै, क्यां ती सिर पर चढ़ा है? के काम करे है तू? यो तसले में घाल कै ना कुरड़ी में भी जा सके है। तो गई थी ना इब, लेके क्यों ना गई? मैं करूं? ना कौन करेगा? वो डांगरां का तेरा बाबू करेगा, हैं? किसी बात कहण लाग रही है, तड़के मैं करके आई थी। और वो इब का कौन करके आया है? तो इब टाइम तो हो लेण दे। देर का दो चौथी तू तो आ जा है, तन्ने और कोई मतलब कोन्या। वो दूध ना देती तो इसका मतलब उन्हें और किम्मे नहीं चाहिए। मैं बताऊं, तड़के 4 बजे सारा कर आई थी, इब 8 बजे जाकर ना अपनी ढाबणां में बैठे यार, दो चौथी तू गेर कै आई सै, मैं कोनी गेर कै आई। एक तो ना फालतू बात ना करया कर, समझ गई ना? अपने हिसाब तै बात करया कर, जिसा मुंह है उसी तू बोलण लाग रही। किसा सै मेरा मुंह? किसा भी कोन्या, अन्ने की भी कोन्या। ठीक है, तेरे बाप पूतिया ने किमे लखण सिखाए थे कि ना सिखाए थे? घर का काम भी मन्ने तेरे ती सिखाणा पड़ेगा। मैं कति सही बात कहण लाग रही हूँ। न्यू बता दे, तू किसकी सखाइयां में चालै है? मैं तो किसे की, मैं तेरे करतूत कोन देखती। तू एक काम ना अधूरा छोड़ दे, दूसरे में पकड़ के बैठ जा, ना फिर वो होता ना फिर यो होता। कौन सा अधूरा छोड़ दिया? सारा अधूरा छोड़ दिया। वो देख डांगर, वो कासण देख तेरे के ऊपर पड़े हैं, हैं? कुत्ते मुंह ला ला के जा उनमें। तो इब यो करके अर जब्बे तो मांजूंगी कासणां ने। अरे सारी दोफारी बस यो ही काम है, रोटी टुक्का तू 1 बजे दे है। हमने के आग लगाई है तेरा? जब तू धंधा ही नहीं कर सकती किमे, तो हमने के करणा है इसी बहू का, न्यू बता दे। बहू क्यां ती ल्याई जाया करे, काम करण ती ल्याई जाती है। तीनों टाइम तमने पलोथणे चाहिए ना, तो न्यू ये खाणा पड़ेगा, ठीक सै? तड़के भी चाहिए तमने, दोपहरी में भी चाहिए, फिर सांझ ने भी चाहिए। आण दे आज छोरे ने, आज या बात रही, जब न्यू खाणा पड़ेगा ना, तो हमने इसी रोटी कोनी चाहिए। राम ने हाथ पां दे रखे, हम पो के भी खा सकां। हाँ। कति जीणा हराम कर दिया तन्ने तो मेरा। मन्ने कर दिया? ना, किसने कर दिया? तन्ने बासा पाणी प्या रख्या हरामखोर। तू कोन्या क्या दीन की भी। आए माँ, मैं किमे ना बोलती तो तू कति सिर पर चढ़ती जा है। बोलती भी कोन्या। और इस तै बाद के बोलेगी, तेरी पटर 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 जुबान चालण लाग रही। और तू के बोलेगी बाणे? और मेरा ईंट मार सिर में। मैं बताऊं, तेरी इस जुबान ने ना मेरा बीपी डाउन कर दिया कति। होया वाया आया था, डाउन मन्ने कोनी करया, तू आई ए इसी थी, सिल्लड़। 8 बजे सूती उठेगी, न्यू कही, 4 बजे मैं घेर में करके आई हूँ, गोबर करके आई है तू। अच्छा, खुद 8 बजे उठा है, तो न्यू दिखा है कि अभी बहू उठी होगी। एक तो है ना, ये फालतू के है ना, चपर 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 मेरा आगे मन्ना करया कर, ठीक सै? मैं बहुत अच्छी तरियां जाणू हूँ तन्ने, तू किसी कमेरी है, किसा काम धंधा करणा जाणे है, मन्ने बहुत तरीके तै बेरा है तेरा। तो क्यां ती मेरे सिर खग्या करे तू? और किसका खगूं? जब मैं करण लाग रही अपणा, चाहे दोपहरी में करूं, चाहे मैं तड़के करूं, तन्ने के करणा होया यो? म्हारा दो मेहमान आ जां ना, म्हारा घर में झाड़ू कोन लिकड़ रही, ठीक है? के करेगी तू? अरे करण आली बहू तो न्यारी ए हो हैं। माँ, तन्ने या बात दिखे है, बाहर कितने तो बूझ के देख ये ले, बाहर के तो इसी तिसी कर रहे हैं, बाहर के, बाहर के, इन बाहर क्यां की मान तू, ये बाहर क्यां की तो, तन्ने वो रामधन के छोरे की बहू ना देखी, हैं? इब ताईं खेत में का 10 भरोटे काट ल्याई, और म्हारी नवाबणी तड़के ला के टिक्की बिंदी और अपणा हांडी जा है, फरफराट करती, कदी खेत में जाणा है? फिर तन्ने तो आज राजी होणा चाहिए कि म्हारी बहू सुथरे ढाल रहवे है। बस सुथरे ना चाटां, जब म्हारे घर तो का काम भी सारा करण लाग रही हूँ माँ, डट जा इबे, कितनी सुनाओगी? धोळा खालड़ा किसे काम का ना होता, आदमी काम का प्यारा हो है, चाम का प्यारा ना होता। तो फिर हळ में जोड़ ले मन्ने। हाँ, हळ में, हाँ, घर का तो तेरे पे होता कोना, तू हळ का करेगी, बकवास लाग रही करण। साइड दिन जाकर दो घूंट चा बना दे। सही कह, मेरी सासू इतनी कमेरी है, मन्ने करण की जरूरत ना पड़ती। फालतू ना बोले, जाके चा बना दो घूंट। चाल जा इबे। जा सूं। जा थी। बेकार। बेरा ना कौन घड़ी में आई थी या। इस तै बढ़िया तो मैं मोल की लियाऊं है, वो बढ़िया था। यो काम करण लाग रही, इसने देख लेगी ना, तो इसने कहेगी, "किसी तरह पे यो कोनी होया।" बता, कदे प्यार तै न्यू कोनी समझा, बेटी न्यू कर लिया कर न्यू। क्यों बरड़ बरड़ कर रही है? दो रोटियां घाल दे। तमने खाण तै मतलब सै, ठीक सै, न्यू कोनी दिखे मेरे ऊपर के बीत रही है, मैं क्यूकर काम चला रही सूं अपणा। क्या हो रहा है? तो हळ में जुड़ रही है तू, खाली ना बैठी रहे। कति सही बात कहण लाग रहा है, इसी ए बात तू कह, इसी तेरी माँ सिखा दिया के? किसे ने सिखाया, मैं तो कर रहा था मजाक, ठीक है? कदे कदा ओदा मजाक के मूड में रह लिया, सारी हाण के दिख रहा है, आराम तै बात हो सके है। थारे मजाकां ने खा ली मैं, मन्ने बेरा है। हाँ। के सपने देख के आई थी, अक ब्याही जांगी, इसी सासू मिलेगी, इसे लाड लडावेगी, राजी राजी बहू, रेखा, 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 रेखा। ओहो, ईब के कमी छोड़ दी तेरे में? ईब, हाँ। ईब यो काम करण लाग रही हूँ ना, अरे बाड़े जा तेरी माँ आ जाई। हाँ। इतनी तरफ यो कोनी होया है, दो लथड़े थे इनकी तह करके कोनी धरी गई सै, फलाणा काम पड़्या, धिंगाड़ा पड़्या। अच्छा, न्यू नहीं समझा सकते हो प्यार तै? बेटा, यो काम कर, कनर वो रह रहा, वो कर लिए। कदी सारी हाण थोड़ी टाट का बोले, एक आधी बो तो हो जाया करे। घर में मैं रहूं हूँ अर वा रहवै है, आप कोनी रहंदे, ठीक सै? मन्ने बेरा क्यूकर बोलै है, मेरा जीणा दूभर कर राख्या सै कती। मेरा तो साची बात बताऊं, कई बखत इसा जी करै जणू फांसी खा के मर जां। तू फांसी मत खा, मैं समझा दूंगा माँ ने। तू समझा दे तो किमे बात ना हो, तू ए तो कोन्या किसे कर्म का। मैं तो दोनुआं ने समझा रहा हूँ, मैं, कमी क्या रह रही है मेरे में? मैं दोनुआं ने एक साथ लेकर चल रहा। हाँ, तू एक साथ लेकर ना चल, अपनी माँ ने आगा आगा बजा रहा है। मन्ने तो देखता ही कोन्या, मैं घर में सूं भी के ना सूं, तन्ने उस बात तै कोई मतलब कोनी। अरे एक बात और बता दूं तन्ने, जब कोई दिन और न्यू चालता रहा ना, तो कोन्या पार पड़े, कोन्या ढूंढ बस। देख, मैं तो माँ ने भी समझा लूंगा, पहला तो तन्ने तेरे पर समझा सकूं ना मैं, वो तो मेरे माँ बाप हो गए, उनने कुकर समझाऊं? फिर भी माँ बाप होंगे, मानू भाई, अपने माँ बाप ने उल्टी सीधी नहीं कह सकता, फिर भी या बात तो समझा सके। देख माँ, थोड़ी प्यार तै बोल के काम ले लिया, मैं के काम ने नाटूं, मैं दो दो पां पी लूं उनके यहाँ, जो ढंग तै बोल रहे थे, बस बोल बोल चाहिए मन्ने। मेरी माँ इतनी तेज कित है, सही तरीका तै बोल रहे। तेज और तेरी माँ, हे भगवान, सारे पड़ोस में न्यू ढंढोरा पीटती हांडै है। हाँ। म्हारी बहू न्यू, न्यू ना करती, न्यू बेसुरा। अरे तू न्यू बता दे, मैं कितना सुथरा राखूं, मैं बेसुरा राखूं? राखा तो सुथरा, मेरा खुद देखण लाग रहा इस चीज ने। बेरा कोनी, तू ही मेरी मेर ना लेता। वो कितनी मेर लूं, देख, माँ ने मैं समझा दूंगा, तू खुश रह बस। कड़े खुश रहण दे मन्ने, मेरे तो कति जीणा हराम कर राख्या सै। अरे ठीक सै, ले घाल दूंगी तेरे रोटी, पर एक बात समझाण लाग रही हूँ तन्ने, ले पजामा। ये टोंट मत मारे, मैं समझा दूंगा आराम तै, रूसण वाली काम मत करे। के रूस का कर भी के लूंगी, थोड़ी हाण में आप मन जाएंगे, कोई मनाणी आ थोड़ी सै मन्ने। ओहो। पर ठीक सै ले। अब देख, मैं एक बार फिर लास्ट में कहूँ तन्ने, कह तो समझा लिए ना, अपनी पार नहीं पड़ेगी। देख, माँ ने मैं समझा लूंगा, दिक्कत मत ले तू उसकी, ठीक है? बैठ जा, की जाई, रोटी ले आऊं, फिर लिकड़ जिए बाहर। रोटी भी मिल रही के? ठीक ही मिलेंगी। ओ, ला दो। बेरा ना बाकी चल रहा घर में। गुलदाना तो स्वाद बना रख्या है जहर का, और घाल के एक कटोरी गई है। बता, इतनी बड़ी परात भर रही थी, एक दो तीन कटोरी घाल जाए तो के बिजली पड़े थी। नीत की माड़ी है, वो कह्या करे ना, चाहे किसी का कितना दिल। माँ, एकली एकली खावे है। तू खा ले, मैं कितना नाटू हूँ। तो तू भी खा ले। खा लूंगी मैं तो, स्वाद बना रख्या भाई। स्वाद बना रख्या है। प्रसाद का स्वाद है। घरां ए हलवाई बिठाए थे ना। किन्ने? रामफल का। अच्छा। अरे वो छोरा नहीं हो रहा है, उसका जीमणा कर रख्या था। यो के गोबर खा का रहा तू? और वहाँ से सब ठीक सै? हैं? ठीक ना के कलेजा पाटा था माँ का, ठीक सै माँ। यो है। इब तो मन्ने बात सुणन में आई। के? उस गेल्या थोड़ी आराम तै बोल लिया कर। किस गेल्या? वो। वो कौन है? हाँ, बढ़िया तेरी। फिर के आराम तै मन्ने उसका कलेजा पाड़ दिया? माँ, थोड़ा आराम तै, फिर तू मेरे भी सर भाई, बात सुन। हाँ। एक तो है ना, उसके करे में बरकत कोन्या। अच्छा। ठीक है, एक काम कहूंगी, उसने भी लेकर बैठ जाएगी, इतना दूसरे ने पकड़ के बैठ जाएगी। न्यू थोड़ी ना काम चाल्या करे। अरे एक काम कर लो, सुथरी तरिया साफ सफाई तक। देख माँ, करण तो लाग रही, देख कोई स्पीड का काम कर ले, कोई कम करे है, करे तो कम तै कम, चाहे थोड़ा लेट कर दो, तन्ने दोनों टाइम रोटी मिलने लाग रही माँ, और क्या चाहिए तन्ने? ऐसा ना करो हो, रोटी दो तो। इब मेरे होटल में खाना खाओ तुम, समझ गया? कि मैं काम कोनी करता, मेरी सुन पहले, हाँ, कि मैं काम कोनी करता। अगले भाई तू धौंस दिखावा माँ ने, तेरे बाप की पिलसण आवे है, और जब छोड़ के जानते हो तो वा बता दो। देख माँ, बाबू ने बीच में ले आओ मत ना। देख, वा भी तो काम करन लाग रही है, तू भी करे है, को फालतू कर ले, को कम करे है, ये वही बात आ जा बार बार। अच्छा, मैं फालतू कर ली, तेरी बहू कम करेगी, तो उसने सिखा के भेजा है? उसने कितना सिखाया? देख, मैं भी देख, कहूँ, या भी तड़के तड़के इतना मीठा किस तरिया बोल रहा है तू? तू तो सही कोनी ऐसा। देख माँ, वा भी तो अपना घर छोड़ के आ रही है। मैं भी छोड़ कर, मैं क्या पैदा हुई थी, मैं भी अपना घर छोड़ के आई थी। तू ना जान दे ऊपर। बस, तू ना जान दे ऊपर, तू न्यू ना कहता, अक माँ, उसने समझाऊंगा, तरीके तै काम करया कर। और माँ ने के चाहिए है, बता, मेरा ले दे के तू एक छोरा, और इससे का बहू बेकार आएगी। अरे, लुगाई न्यू सोचा करे, अपने घर ने साफ सुथरा रखे, कोई बाहर का आदमी आवे तो न्यू कह देगा, ले भाई, बहू तो बहू है, पर ना, म्हारी तो लसड़ो है। उसने भी समझा दूंगा माँ, थोड़ी तू भी समझ, तू थोड़ी बड्डी पड़े है, वो नादान उम्र थोड़ी ही। अच्छा। हाँ। वो तो दूध पीवा निप्पल तै, हैं? अपने घरां 20-21 की तो होका आई होगी, हैं? 20-21 का बालक न, बालक रह जाए है के? ए माँ, मुश्किल तै ब्याह होया, या चली जाएगी, इसे खुद भी कोनी हाथ का और आ जाएगी। हाँ, और मुश्किल तै ब्याह, क्यों? मुश्किल तै क्या तो होया है? के कमी थी? बता, के कमी थी? कितने रस्ते आले आए थे माँ, मुश्किल का डट्या को तरह। डट्या कोई तरह। या एक कुकर आ गई। भाई रे, देख भुंडा तो मेरे तै बर्दाश्त हो कोनी, चाहे तू एक बकवा ले, चाहे लाख बकवा ले। इतना मैं ढंग तै मेरे हिसाब तै काम नहीं करेगी ना, मैं तो न्यू को कहूंगी। देख माँ, दोनों सहमति तै काम होया करै, नू ना एक की चलेगी। चल ठीक सै, आगे ध्यान रखूंगी, पर उसने भी समझा दिए। मेरे आगे फालतू नहीं बोलेगी, जो बनी जुबान चालै उसकी। हैं? पड़ोसी न्यू कहेंगे, अक अपनी सासू के स्यामी पटर पटर बोलण लाग रही है। एक तो थम लड़ो लड़ो, कम लड़ो लड़ो, घणी तेज आवाज जावे, पड़ोसी मेरे तै कहंदे हांडैं, मैं कित भी बैठूं ना होक्का पीण, ये मेरे तै कहवैं हैं। क्यों पिया करे तू होक्का? अच्छा, तू होक्का भी पीवै है? अरे। गलती हुई। आगे ना पीऊं, आगे ना। आगे ना पीऊं। आगे ना पीऊं। ये ओली ओली हरकत छोड़ दे। ठीक है माँ, ठीक। माणस अर माणस का बीच हो तै ना खो दूंगी 86 जून तै। ठीक है माँ। मेरा भतीज नै जै कितै होक्का पींदा पा गया ना, तो ना उड़े तै समारती ल्याऊंगी, बेशक ब्याह रख्या हो तू। ठीक है माँ, आगे ना पीऊं। ठीक है, मैं आगे ना पीऊं। कुत्ता। लोगां नै रास के देवां सां, संभालै कोन्या। सारे नै ढीले सैं। उस तै मन्नै नू कही थी रामफल तै, भाई रास बेशक ले जा, ये माड़े चाबी तै करड़े कर दिए। एक भी नटपट गया ना, दोबारा ल्याणा पड़ेगा। आगे तै किसे नै रास ए ना देवै। तू राजा, किसका आ गया फोन? ओहो, ये तो भाई लाडो का सै। हेलो। बाबू राम राम। हाँ, राम राम बेटी। ठीक सो? हाँ, ठीक ठाक सूं बेटी, तन्नै सांस आवै इतणा। ठीक सै, तम तो ठीक रहोगे, मैं दुख में ब्याह राखी सूं। के बात होगी? सारां नै बेरा बाबू, तमनै के नई बात सै। तो किमे होया भी तो होगा। के बताऊं, या मेरी सासू है, या कोनी जीण देती मन्नै। ए, के कहवै थी तेरी सासू? किमे कोनी कहवै, गोळ्या ना कर बेटी। और जिस घर में सासू ना हो, तन्नै बेरा है, वो के घर है, वो तो सै, फिर भी देख, सासू तो सासू ही हो सै। सासू सासू ही होवै है। मैं है ना न्यू सोचा करती बाबू, अक है ना सासू नै माँ बणा के राखूंगी, पर या माँ बणन जोगी सै ही कोन्या। ए बूढ़ी सै, कही जागी, कोई बात कोनी, रल मिल के रहा करो। मैं थोड़ी प्यार तै बोलूं बाबू, मैं तो छक ली प्यार तै बोल बोल के। और मैं बताऊं, थारै जब समझ में आओगी, जब मेरे या घेटी में गूठा दे देगी ना, जिस दिन तेरी बेटी ना रहेगी, उस दिन नू सोचेगा मेरी बातां नै, अक हाँ के कहा करती। ए बेटी, मन्नै तेरे तै अच्छे संस्कार दे रखे हैं। अर नू ना कुहावै, फलाणे की बेटी काम कोनी करदी, नू कोनी करदी। और बेटी नू कहा करै, काम तेरा करेगी, सब नै सुथरा लागेगा। और थोड़ी घणी है ना, इसा घर किसा कोनी जिस घर में चिड़बिड़ ना होंदी हो। इसा क्यों लागै तमनै, मैं काम ना करती होंगी? मैं पूरे दिन काम कै लागी रहूं बाबू, और फिर भी नू कही जा, न्यू ना करती, न्यू ना करती। बता कितनी सुणूं मैं इकी? ए लाडो, उसका बूढ़ा दिमाग सै, और बुढ़ापा में ना आदमी कह दिया करै। हाँ, वा बोलै जब उसका बूढ़ा दिमाग ना होता, वा सारी हाण मेरे सिर नै खाई रह, जब उसका बूढ़ा दिमाग ना होता, अर थारे बरगे न्यू कह दे बूढ़ा दिमाग सै। ए, तू तो इसी माड़ी बात करै सै। ठीक सै, थारे तै तो कितनी ए किमे कह ले, पर तू उसके खिलाफ बुरा नहीं सुण सकता। ए, बुरा कोन्या, मैं आ जाऊंगा, कहेगी तो, ठीक सै। मैं अपणे भाई धोरै फोन मिलाऊं थी, मखा थोड़ा मूड फ्रेश हो जाएगा, उसका नंबर ना मिल्या। ज्यां तै थारे धोरै बात कर ली, ले मखा बाबू तै बता दूं फिर, पर बाबू कड़ै मेरी समझै था, बाबू नै तो चौधरण चौधरण दिखै सै। ए, मन्नै तो मेरी बेटी भी दिखै सै। बेटी दिखै तो ये बात होवै ना है बाबू। आए फिर मैं तो न्यू कहूँ सूं, लाडो, किमे बात कोन्या, और तेरे तै बड्डी सै वा। न्यू बता दे। घर में कौन आदमी सै? तीन चार आदमी सो धाम अपणे, अपण कुशल मंगल रहा करो। ठीक सै, न्यू बता दे, मन्नै बुलाओगे कि ना बुलाओ, कितने दिन हो गए? ए, मैं घाल दूंगा तेरे भाई नै, और मैं भी आ जाऊंगा। और तेरा घर सै बेटी, और तू कहो तो चाहे बस बटेऊ नै कह दे, वो लिया होगा तन्नै। ना थारा जी कड़ै करै है, थारा जी करै है तो मन्नै ले ना जाओ। कितने दिन हो गए न्यू याद करी है, मैं तमनै ब्याह ना राखी, मैं तो बेच राखी हूँ, इसा काम कर दिया तुमने। ए, बेच कोन्या राखी, इसी बात ना कर बेच दी। कोई भी बाबू अपणी बेटी ना बेच्या करै। ब्याहणी तो सब नै पड़ै सै, घर नै कौन राखै सै? ठीक सै बाबू, मैं आपे कर लूंगी अपणे भाई तै बात। पर बेटी, मैं तो या ए कहूँ सूं, मिलजुल के रहिए तेरी सासू के लिए, ठीक सै? ठीक सै। ठीक सै बेटी। ठीक सै बाबू, राम राम। राम राम बेटी। बता, बाबू नै तो दूणा मूड खराब कर दिया। मैं जब न्यू सोचूं थी भाई तै बात कर लूं, बाबू तै ना करूं, पर उसका नंबर ना मिला, फिर के करूं? 24 घंटे दिमाग भी भी बोली जा मेरा तो। ल्या कर दूं साइड, देख ना कुकर सीटी मारै सै। वो तो देखिए सनलाइट में कितनी बढ़िया फोटो आण लाग रही है। सही है, बढ़िया लग रहा है। एक आधी वीडियो बना लो तो ठीक रहेगा। कौन से गाने पे बनाऊं? हाँ, ट्रेंडिंग में तो यो ही चल रहा है। ट्रेंडिंग में तो बेरा ना के के चल रहा है। या ए कसर रह रही थी, गाल में कुर्सी घाल ले। आणिए जाणिए बढ़िया तरियां सुथरी तरियां दिख जाएगी तू। है क्यूं तेरी शर्म भाज रही है, बेशरम लुगाई, हैं? के के बात सै माँ, क्यूकरे जी लेण देगी कि ना जीण देगी तू? ना, तू बता के बात सै? तू के चाहवै है मेरे तै? के चाहूँ हूँ? तू माटी खराब करेगी के म्हारी? के ये कसर रह रही थी, गाल में खड़ी होकर बना तू ये चीज। तो बंद गाल है अपनी, कोई आंदा जांदा तो कोनी आड़े। तन्ने के बेरा, 10 तो मेरे आगे कुंगर आके जा लिए, तेरे कन देख देख के जा हैं। ये थोपड़े ना ढक लिया कर, इतनी सुथरी कोना जितनी तू बन के दिखावै है। मैं तो घणी ए सुथरी हूँ, तेरी आँखां में खराबी हो रही है। गाम साजली कोना जब सुथरी है तो। पर गाम साजली के मैं चुराहे पे बैठ के बनाऊं सूं? घर में बैठी तो क्यूकर बैठी है? ये बहू बेटियां के लक्षण होया करे। मैं अपणे घर में बैठी हूँ, क्यूकरे मैं? फालतू ना बोले, जुबान ना लड़ाओ मेरी गेला, समझ? हाथ मेरे भी है, ठीक सै? अच्छा। पकड़ के चोटी नै एड़िया नीचे दे लूंगी। तू? हाँ। तोड़ दूंगी हाथ मैं, समझ? दूर हो ले, तो तेरी सुन ले तेरी, मैं नहीं जानती तू कौन है मेरी। मैं भी ना जानती तै। हाँ। मैं भी भूल रही हूँ। मैं तेरी शर्म कर रही थी, मैं तेरी। तेरी होगी जब। आई भी तेरी होगी। घणी ना बोला, मैं बढ़िया ना तोड़ दूंगी मैं तेरी, ना समझ गई। ये बात रही यार, तुमने रास्ता दिखाई, ये तो जाएंगे अपना घर। अरे चल जा, इसे बेलखणा करण वाले, चल जा अड़े तै। तू बेल ये हांडा के कटोरा ठाई। ए मन्नै इसी बहू की जरूरत कोनी। तू सासू कोनी, तू डाण सै। हाँ, डाण सूं मैं। बेहूदी किते की। ना, मेरे पे बर्दाश्त ना हो है, तो मेरे पे भी ना हो है, पर तेरी बर्दाश्त कर ली मैंने, ठीक सै। अपना काम करे, कुतिया। कुतिया होगी तू। चल ना तू। हरामजादी। सानी गेरे पाछे सारी तूड़ी हाथा के चिप जा, उतरे कोन्या रणी सी। ओ बाबू। हाँ बेटा। यार रुपये दे दे, खाद के कच्चे लाणे हैं ना, और रामधन का ट्रैक्टर लेकर। अरे कुड़ता ही गोज में टंग रही सै। पूरा खुट्टी पे? हाँ, खुट्टी का। और सुणे, हाँ। तावळ क्यों करे सै? और भी तो किमे ल्याणा होगा। और क्या लेना? बेबे। बाबू राम राम, भाई राम राम। रेखा आ गई है? ठीक ठाक सै, आ गई। अच्छा, मैं भी अपने घर में आ भी ना सकती? नहीं, आ तो सके, फिर बता देती, मैं आ जाता लेने। हाँ, तू तो घणे फोन ठा ले है मेरे, कितने फोन करा के अपना फोन चेक करया है। तेरे म्हारी जवानी तू क्यां नै बाण याद करे था? ए, फिर बटेऊ कड़ै गया, वो भी आया होगा, मन्नै कही थी बटेऊ नै लिए। बटेऊ नै मैं गोज में घाल रही हूँ बाबू, बटेऊ किसे कर्म का सै थारा? फिर तू एकली आई सै? क्यां तै मेरे पां कोनी, मैं आ नहीं सकती अपने घर में। आई न्यू आच्छा ना लागे, बटेऊ के लिए आ जा रे। ना बाबू, या के बात हुई बेबे, घर किसे टाइम आओ। हाँ। भाई दोनों जने ठीक रहा करें। इब नया नया ब्याह होया था, मैं न्यू कह देंगे एकली। मैं कती छोड़ आई उन्हें। कती छोड़ के आई सै? ये बात होगी है। तन्ने सारा बेरा वा मेरी सासू किसी है। ए लाडो, मैं बताऊं, इसा घर बेटी किसे का कोन्या। हाँ, सही कह बाबू, इसा घर किसे का कोनी जिस घर में सासू बहू ने कूटती ना हो। न्यू कहता होगा। आए, मैं तो फोन पर बतलाऊं, अच्छी बतलाऊं सारी बार है। तेरे तो अच्छी बतलाओगी, तू तो चौधरी ना होगा। बहू बन के जा उनके घर में, जब समझ में आओगी। देख लाडो, न्यू कहा कर, अपना काम करेगी ना, घर में सब नै सुथरी लागेगी। मन्ने कोनी सुथरा लागना। अर भाई, साची बात बताऊं, मैं नहीं जाऊंगी उनका कती। ना बेबे, जब तन्ने दुखी करे, के करना जाके? हाँ। भीतर बैठ तू। हाँ, अर मेरा भाई मेरी गेल रहे, फिर मन्ने क्यां की जरूरत है? हाँ बेटा, भाण बेटी है ना, किसे की ना खटा कर घर में, राजे महाराजा की ना खटाई, आप में गुदड़ी के सै। देख ले रे। बाबू, एक बात बता, जब म्हारी भाण ने दुखी करेंगे, मुड़ा उन्हें अपनी इसी तिसी कराण ने भेजेंगे के इसने बार बार? बेटा, इसा घर किसा कोनी जिस घर में तू तू मैं मैं ना होंदी हो। सब को हो सब। म्हारे में होवे, अपने में होवे भाई। ना दे। फिर एक बात बता, तू तू मैं मैं बात लगाई, या तो न्यू को मन्ने कुट्टा है। हाँ। कुकर देख ले अपनी भाण ने पिटती। आजा भीतर चल, चाय पानी पी ले। मैं समझा दूंगा उन्हें। और तन्ने भी साथी समझाना समझाना रे, साफ सीधी बात, या नहीं जाऊं इब मैं। ए, तन्ने भी सा तरीका बता दूंगा, तेरी सासू जमा राजी बोल लगी, आज आई बात। हाँ, बोल ली बात राजी, वा मेरी घेटी में गूंठा दे सका, वा मन्ने राजी कोनी बोले। ए बात की भी बात कोनी लाडो। बेसूरी के काम में बरकत ना थी। देख ले, 9 बजे थी सारा काम हो गया, अर ठाली की ठाली सारे दिन, अर उस पे सांझ ताई यो ही काम काबू में नहीं आंदा। ठीक हो गया, चालगी सुसरी, को दिन घर रहेगी, बेरा तो पट्टेगा, इसी ऐस कड़ा पाँव थी। माँ, तू कर करण लाग रही हो काम है, वा कित गई? गई वा तो। कित गई? जड़ा उन्हें जाना चाहिए। किस आड़े जा रही होगी? आड़े की तो कि मैं मन कुण मंगवा रखी है वा? और आड़े जा रही होगी। कित गई? एक तो ये पैड़ करके ना आवे, चप्पलां बाहर काढ दे, फूक दे। हाँ, फिर नू तो बता दे कित गई? चल गई अपना घरां। घरां? क्या था? घरां क्या करने गई? क्या हो गया था? क्या हो गया था? हैं? टेटवा भींच गई मेरा। तेरा? हाँ। और न्यू बोली, आज पाछे कती ना आऊं इस घर में। तने लड़ाई करी होगी उसके लिए। मैं यो बांगड़ मार दूंगी तेरे सिर में, बता दी है। तेरे करतूतां तै गई, वो नू ना गई। छोरे, तू फालतू ना बोल। एक तक गेला था, मुकदमा। कह दी दोबारा जी, मेरी गेला ही ऐसा क्यों हो गया एकदम? तेरे गेला राजी थी ना? हाँ। उसकी पार तो मेरी गेला ना बसंती, तेरी गेला तो रहेगी राजी, ले तन्ने उसकी गेला न्यारा कर दूं। जब आप बोल भी ले तो बात तो दुख तो सै ना मेरा। सही में घरां चली गई के? कागज पे लिख के दूं? ए माँ नू मर तो बता दे दिया रे, कम से कम के चल रहा घर में। के कर लेगा? कमा तो करवाऊंगा। के मैं भी ना कर सकता, करे है तो करे, अपनी बहू ने डांट भी ले और समझा भी ले, तेरे पर बहू कौन डटी? कमी भी मेरी काढ दी भी है। कमी से तो काढूं। इसे पूत को पूत होया पाछे बहू कड़े डटे थी। हिसाब सिर की मेर लिया करे, जाके टिकड़े खा ले। वो ये हम धरे हैं, कदे न्यू बाट देखां ना। बे, माँ ने किसी माँ, मैंने बात पर रोला करती रहे। मैंने कहूँ, चल जा आड़े तै। किसी माँ है, उसी माँ है। समार दूंगी मेरे भतीजे ने। अपना ए लोहा खोटा है, यो क्या है, दिन का हो तो वा बोल ज्या। अरे कौन तो थप्पड़ बाके थी, शर्म ना आंती। अरे मैं तो खैर बड्डी सूं, जै एक आधा मार दिया तो के जुल्म हो गए, उसका के हक बना था? पर ना, उघाड़ी है अगली, शर्म लिहाज तो सै कोन्या। ओहो, आड़े जी सा आ गया। किमे काम करूं चाहे ना करूं, कोई भड़क टेंशन नहीं, कोई कहणिया सुणनिया नहीं। अर रही काम की बात, गेला लाग के बाई भी करवाए दे है, अर सानी सपानी का बाबू भी कर ले। मन्ने के करण की जरूरत है? अर सब तै मैन बात तो अब सासू वाली किच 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 किच, उस तै पेंडा छूट गया। पर आड़े तो एक समस्या है, लाइट कोनी आंदी। लाइट का बड़ा भुंडा दुख सै। बता, या लाइट और आ जा ना, फिर तो जमा न्यू गहरे हो जा मेरे। हाँ रेखा बेटी, रोटी पो ली के? बाबू, सारा काम कर दिया ना। ठीक है। देख ले बाबू, मैं आड़े करूँ हूँ तो के मैं उड़े ना करती होंगी? नहीं, नहीं बेटी, सारा काम करे सै। तेरे काम खातर चाले था बेटी, मैं तो। मेरा काम खातर? हाँ। के मेरी तो पहला पिलसन बनवाना लग गया था। आए, पिलसन मेरी बन रही, वाए होती थी। 3000 रुपये दे दे सरकार। फिर कढ़वा लाया होगा आज। ये पकड़ मिली सै, वो बैंक आए तो कढ़वा ल्याया, 6000 पड़े थे 2 महीने की। ठीक सै, तो मेरे सूट उनमें आ जाएंगे। ए, तू काहे ही है ये? मेरे तो एक लाडो सै, मेरे लंगा हांडे सै। ठीक सै। तेरा इसकी मिस है वो। ठीक सै तो। आज मन्ने को सुन, तू सही कह सै, तेरी सासू सै बेकार। देखे बाबू, आगी ना समझ में थारे भी। आए आओ क्यों ना, मेरे तो एक बेटी सै और या ही दुखी होगी, तो फिर हम कड़े बड़ांगे। दुखी। अरे, मैं तो नू ब्याही थी, मेरी बेटी राज करे। तन्ने तो नू ब्याही थी, कटे रांद। ए, नू ना बोल रहे। ए, मैं तो कहूँ सुन, इसी चीज ले आ सु। डॉक्टर का कह गया, तेरे सासू ने एक चूटी चा में, उसमें सब्जी में गेर के देओगी ना, ऐसा तो 6 महीने में वा टल के जाएगी। के इसी चीज ले आए हो? ए, वा खत्म हो जाएगी वा। और जहर सै, और सारा घर में तेरा राज। वो मीठा जहर बोला। मीठा जहर, बेरा ना लगे। और बेटी, गोली तीसी भी चाह रही साल पास की, वा दे देंगे, तो बेटी सारा कुंबा गल जाएगा। हाँ, फिर तो तड़के ना नू करेंगे, नहीं मारी सै। और उसमें बेरा कोन लागे कि चूटी में। सही कह दिया। फिर बेटी, उसकी एक शर्त सै। के? शक नहीं होना चाहिए कौन सा करेगी। हाँ, मैं तो ना, वो चा की लाड़ी तो सही, चा में दे दी। ए, चा की तो सै, मैं तो कहूँ, तेरी सासू तो प्यार तै बोलेगी हरदम है। कदे तो छो थप्पड़ भी मार दे, नू कदे मार और मार ले। अब बाबू न्यू भी होया। हाँ, क्यों कर, तन्ने थोड़ी कहानी सै। नू कुकर ले लेगी, तेरा की चा पी लेगी ना, रोटी खा। ना। प्यार तै बोलेगी जिबे खाओगी। हाँ, खा ले नू तो आ। ए, नू तो खा ले, फिर भी तू और मीठा बोल। अच्छा। दुश्मन हो सै ना, हाँ। छो तो ना कट्या कर। अच्छा। प्यार तै कट्या कर, तन्ने बेरा है। अच्छा। उसके दोनों टेम उसने के चाहिए? सर बींच दे, पा दाब दे, लत्ते धो दे, लत्ते प्रेस मार दे। अरे मम्मी, उसके लत्ते की भी प्रेस मारनी पड़ेगी। बाबू, मेरे पे तो अपने है ना होंदी। आए, वो इतना बड़ा पहाड़ नहीं कर सके वा। क्या है ना मरा, आराम तै को मरण, तन्ने बेरा सै। इस कारण बढ़िया दवाई ले आया सूं तेरी। वा कट जाएगी बीमारी, मेरी बेटी का जीवन जो सफल हो जाएगा। बस 6 महीने की बात होगी। ये 6 महीने ना लगे कि असल में तो 4 महीने में निकलेगी। पक्का? पक्का। देख लियो बाबू, कदे सेवा पानी करवा दे उसकी। हाँ, और फिर खामखा। और न्यू करिए, बटेऊ तै तो मैं फोन कर दूंगा। और तन्ने गुहाना लेण खातर आ जा, और गुहाना तक बेटी मैं छोड़ आऊंगा तन्ने। ना, ठीक। और तू भी बतला ली बटेऊ तै। न्यू कह दी मेरा जी कोन लागदा, मैं तो उड़े। बस। बाबू आज आई थी। ए, फिर की हो, जा इधर, किमी बात कोनी बेटी, आड़ा ना गुजारा गुजारा भी करना है, और फिर टेम कोन लागेगा तन्ने बेरा सै। कै किले माल ने रखे, 20 किले ले रखे सै। फिर मेरे तो सूट भी ना सै, मैं इसे सूट को जाना पड़ेगा। ए, सिम सम आया हूँ सै, 6000 रुपये दे दूंगा, कै सूट ले जी बाजार तै? नहीं, बैठो, टाइम तो कोना भी, मतलब तो तड़कै चली जी, मैं के धक्के मारूं सूं बेटी। हाँ, फिर ये पहर जाऊंगी तो मैं। ठीक सै। हाँ। और जिसा हो बेटी, उसा पहर ले। इतनी आट कोन है। फिर पक्का बता दिए, कदे बुढ़ी की खामखा सेवा करवा दे मेरे पे, और वा आड़े बैठी रहे, ये छाती पे सांप पड़ गया। सेवा करेगी ना, हाँ। यो काम तावला पड़ेगा। और एक दिन भी कड़वी बोलगी ना, इस काम पर पानी फिर जाएगा। ठीक है, ये काम तो मैं कर दूंगी, बींच लूंगी जाड़ और के छाती मुक्का मारना पड़ेगा। ए, बढ़िया रहेगी, और फिर सारा काम तेरी मुट्ठी में रहेगा। ठीक है। और बटेऊ तो तन्नै किमे कहंदा है कोनी, तू बता, सासू सासू की आं सै। ना बटेऊ कहंदा तो किमे कोनी, पर वो उई सै, मन्नै घणा सा अच्छा ना लगता। बस तो और न्यू कर बेटी, रोटी ला दे, आ जा कटर कटर कर। इस गल के लिए बाबू, आज तो तू मन्नै अच्छा ही बहुत लगे ना, तो मन्नै अपना भाई भाई अच्छा लगा करता। तू तो उस मेरे को बोल्या करता। इस घाल के ल्याऊं रोटी। सीत भी लेगा, दूध घाल के ल्याऊं? ए, सीत घाल दी के, मन्नै हल्का चालणा सै बे। दूध तेरा भाई पी लेगा। ओ, सॉरी जी, माँ तो भाई बावली सै बेचारी, ठीक है। खा ले दो रोटी, दिखा, फिर खेत में जाणा सै। मन्नै तो लगे तो सै डर सा ए, कदे माँ छो में आवे। आराम तै बात करिए, ठीक है? ना, प्यार तै बोलूंगी। माँ, राम राम। हाँ, हो रही तेरी राम राम। मैं पाँ दाबूं? ना, कोई जरूरत कोनी मेरी पाँ पूँ दाबण, रहण दे। ना माँ। यो हो गया माँ। बस। इब तो राजी बोल ले। अच्छा। मसला मानी है। तू कहवेगा जब राजी बोलूंगी। क्यां तै ल्यावै था कुत्ते, अब तक डटण दे, लिकड़ण दे मरोड़। ना, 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 ठीक है। ना। मान गई, वही बहुत है। मेरी तो लिकड़ रही है माँ, मेरा तो जी कोनी लागे था। क्यां ना लागे था? कोई पटमेली तारणिया तो ना था उड़ै, भोंकणिया तो ना था। इतनी आदत पड़गी भोंकण की, सुणन की। तेरा क्यां ना जी लागे था? तेरे बाप पै ना उठे, क्यां ना झोला ठा के भाज्या करे तीसरे दिन। ठीक है, अपना ठीक है माँ, मैं खेत में जाऊँ हूँ। अरे सुणे, ओ छोरा, ओ पाणी खोल राख्या तेरे ताऊ ने। हाँ। वो कहण आया था, न्यू कहता पाणी खोल दिया, थारी क्यारी मैं संभाल लिए। ठीक है, भाजूं हूँ। और रोटी उड़ै आ जाएंगी, कदे आवे ना आफड़े मारता। माँ, चा बना दे। हाँ, बना दे, प्या दे, दिखाए घूंट। तेरे बसर बैठी थी। गुड़ की, और पर मेरी गुड़ की चीनी की? लाला की बना दे। तन्ने के बेरा मैं क्यां की पिया करूं? फिर माँ तू गुड़ की राजी होके पिया करे, मैं हाँ, तो बना दे बुआ। ठीक सै माँ, बनाऊं। खागी मन्नै? ना, वो चिक्कू ल्या रही थी आप ते। हाँ, तो खा लूंगी, धर ले। चिक्कू ले आओगी, बीमार करके गला। मैं क्या थी बोल्या करे माँ? ए, तू जा ना, बीमार करके पांडा छोड़ेगी मन्नै। तू पेठे की मिठाई ना ले आई, बर्फी ना ले आई, गुलाब जामुन ना ले आई, ले आई सै चिक्कू, बीमारां आला सौदा। मन्नै बेरा था ना, तू किसे पाणी में है, कितनी डट्या होगी अपणे घरां। पर ना, आड़ै तो तेरी ढाल भाजी थी, जणू तो भाई तलाक कर देगी, फेर आगी पापणे। ले, चा छाण कर और इसमें ये मिला दूंगी। कितने एक दिन बोलेगी बुड्ढी? 5-6 महीने की बात सै, इतना रड़ा ले, इतना मैं सुन लूंगी, फिर तो तेरा समझ में आ जाएगी, खत्म हो जाएगी क्या? आड़ै लको के धरूं इसनै रसोई में, तो कदे इसी जगह ना धरती, कदे उसका हाथ लाग जा, सिलेंडर के नीचे धरती। प्यावैगी या मन्नै गोजे, आदत आले की आदत ना जा, न्यू है, जुकर है। आए ले आवेगी। लो माँ। मैं तो मखा किमे चावल चूवल गेर दिए चा में। ना, पी लो। तू भी ले आवे अपनी। अब छोड़ आई अपने घरां चा चू। गर्मी में कोनी पी जा। मैं को थी, ले थारे पाँ दाब दी। ओहो, इब कन तो बढ़िया शिक्षा दे के खंदाई है, हैं? बूढ़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे जींदे रह, थारी जोड़ी बनाई राखे भगवान, तेरे में सद्बुद्धि दे, यो मोटा दिमाग सहयोग किते चल्या जा, अच्छे आला दिमाग तेरा भीतर बड़ जा। न्यू करियो माँ। हाँ। आज इन कपड़ां ने काढ दियो धो के ना, और प्रेस करके धर दूंगी मैं। अच्छा। क्यों कई मैले हो रहे थे घणे लत्ते, और तो उन सारां ने धोऊंगी, आज मशीन लगाऊंगी। ठीक सै। और तो आपने यो कल परसों की पहर रही है, और मैं भी पहर रही हूँ, आज काढ देंगे दोनों सासू बहू। ठीक सै। और एक काम और करिए, वो छोरे के लत्ते सैं ना, ऊपर पड़े सैं चुबारे में, वो और ठा ल्याइए। ठीक सै। हाँ, वो लेवा सर कित्ते हो काढ के गेर दे सै, बेलखणा उसने लखण कोन्या कहीं का भी। ठीक सै, आज रोटी में के खाओगे? रोटी में के, जो तेरा जी करे वो बना लिए। ना, आपका मनपसंद बनाऊंगी। मेरा मनपसंद के है, मन्ने तो बूढ़ी ढांडे ने किम्मे दे दिए खाण ने, मैं तो वही खा लूंगी। बता, मेरा मनपसंद के चाल रहा? हलवा बना दूं? ए, रहण दे, इसी गर्मी में हलवा पलवा अच्छा कोनी लागे मन्ने। मन्ने तो सब्जी रोटी बढ़िया लागे है। एक मग्गा सीत का हो, रोटी दाब दे इब। अच्छा, मैं सांझ की बूझूं थी माँ। मतलब, वो किमे टेस्टी सा बना दियो जिसमें तेरा। ईब की तो बना ले बेटी, सांझ की भी देख लेंगे। ईब बस सांझ होगी, ईब का तो किमे पो के खुआ दे। ईब तो मैं रायता बना आई थी। ठीक सै, जब रायता और भी बढ़िया। और ये साग खा खा के आलू, मैं तो कति दुखी हो ली बेबे। ले इसने और दाब दे ना, गाल बकेगा यो। न्यू कहेगा, मैं तो यो दाब दिया, मैं ना दाब दिया। चट्ठे खाऊंगी तने, थोड़े दिन की बात सै। यो सै ना, चा तो आज घणी स्वाद बना रखी है तने। स्वाद बना रखी है माई, मैं तने रोज न्यू स्वाद चा प्याऊंगी और रोज न्यू स्वाद रोटी बना बना खवाऊंगी। न्यू कर लेगी तो रोला ए कोई ना। हैं, मन्ने भी अच्छी लागेगी। काम तै कट्या नहीं करते, न्यू कह्या करें। अक काम का प्यारा होया करे, चाम का प्यारा नहीं होया करता बंदा। अले भाज भाज दगड़ दगड़ काम करेगी तो बता मन्ने के दिक्कत सै? मन्ने ते दिक्कत या सै, तेरा सै मोटा दिमाग, तू सारे काम ना एक बस में के बैठा सै, एक काम करया और वो करके पूरा फिर दूसरा पकड़ ले, पर ना सब क्यां की गांठ एक कब बांधेगी। छोड़ दे बेबे, ले यो कप धर दे और सड़ दे न दो रोटी पो दे और बांध दे टिप्पण में। वो कालू का छोरा जागा खेत में, पकड़ा देगा वो छोरे की रोटी। ठीक सै माँ। बांध के धर दे, अचार भी धर दिए अर डोली में घाल दिए रहता, अच्छा, ना तो उसमें टिप्पण में किंडता हांडेगा खामखा। बड़ा को बैठा दे है बुड्ढी कती। चलो, न्यू काम कर लेगी तो कोई दिक्कत कोनी। लड़ाई ए ना होवे, या लड़ाई ए म्हारी न्यू होवे है। ये सारा धंधा मन्ने पीटना पड़े है। ठीक हो गया हूँ, तू आएगी तो, मेरी रेल बन रही थी। जमा बढ़िया है, गर्मियां के हैं दोनों के दोनों। कति सही पसंद आओगे उसके। सही किधर? रेखा ए, ए रेखा। आए। हाँ माँ, के होया? चक्कर सा आ गया एकदम तै। अच्छा। सुन मेरी बात, बैठ आड़े। गेर दे नहीं बुआरी ने। सच्ची में चक्कर आवा है? हाँ, चक्कर आ गया एकदम तै, हो गया होगा गर्मी का। देख। जी काल भी पावा है? ये उल्टिया का मन हो रहा है। अच्छा, और न्यू सिर घूमे है? मैं तू जो बात कहूँ सो वा सुन ले, घूमण दे इसमें जा रहे ना। देख, एक तो यो सूट देख, अरे एक यो सूट। किस तै लाएगा? देख, ये गजब का लगेगा, देख। आए, मैं सिमवा ल्याई, अपनी तो ल्याई होगी। ए, यो सूट तेरा सिमवाया सै, मैं इसे पहर के कित जाऊंगी? और बेरा क्यूकर तेरा पुराना सूट लेगी थी, उसका मापा देकर और सिमणा गेर आई थी मैं, दो दिन हो गए। फिर बेबे आज मैं उसका ठाण गई सूट ने, फिर वो दुकान कर रही है ना, मेरा यो सूट भी पसंद आया घणा है। ये देख, गर्मियां का कति जमा सारा है ना। इसका भी गला बना बनाया है, इन्हें भी संभाल लिए। यो भीतर ती ले आई हूँ, पतला सा है, न्याल हो जाएगी पहर के। बेटी बात सुन, इब अपने घर का लार सा ना करया कर, ठीक सै? देखी सा, ये तो तेरे बाबू का ब्योंत सै बेचारे का, हैं? जानती ना वा बात सै बेटी, बेटी तो गाम पे गोरे का भी जा ना, जब भी 10-20 का खर्चा हुआ है। इब आड़े काम करेगी, तो आड़े तो ओढ़ पहरेगी। मेरे के कौन सा छोरी है, अगर मन्ने छोरियां ती जोड़ना है, क्यों जोड़ूंगी मैं? मेरा बहू रही ओढ़ण पहरण ने, मेरा एक छोरा रहा, सारा सब के थारा ए है, मेरा के है? तू न्यू बता, यो सूट पसंद ना आया हो ना, तो इस डिजाइन में एक दूसरा सूट भी। ना, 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 अच्छा लगा माँ, कति जमा बढ़िया है, मन्ने पसंद आया। रोटी खाई हर तने? हाँ, घाल ले दूँ आप ती। तन्ने खाई है कि ना खाई? म्हारा म्हारा ध्यान राखी जाया कर। हम ना खाई कि ना खाई, बेटे ना खाई कि मेरे ने ना खाई, तू ना खाया कर किम्मे। देख, के बाण सा उधड़ रहा है। ना, खा ली माँ मन्ने। खा ली तो फिर ठीक सै। टेम पर रोटी खाया कर बेटी, इसा ए है, न्यू है। अब माँ, माँ ए, माँ, क्या हो गया माँ को? तुझे दवाई का असर हो गया हो? माँ, माँ ए, हे भगवान, कदे दवाई का असर ना हो गया मेरी माँ को। अरे, तो मेरी सासू सुधर गई थी। माँ ए, माँ, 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 हाँ। माँ, हाँ। क्या होया? कुछ नहीं। माँ, मैं कुछ ना होण दूं तेरे माँ। तू मन्ने लुटा देगी। मैं कुछ ना होण दूं माँ तेरे। हाँ तो रेखा, मन्ने लुटा दे, मेरा सर घूम गया कति। ले चल। माँ, आराम ते। भगवान, की हो गया एकदम ते? चल माँ, आराम, आराम ते, आराम ते माँ। मैं पाणी ले आऊं। के बात होगी? इसा तो कुछ खाया भी कोना मन्नै। माँ, पाणी। हे भगवान, मेरी माँ को कुछ नहीं होना चाहिए। ये कुछ ना हो, किते ना मरूं मैं इस राम तै। ठीक सै माँ? क्यों चिंता करे तू? ठीक सै माँ? ठीक सूं मैं तो। ना ठीक के रहवेगी तू, तेरे किमे भी कोनी होवे। दाऊ ठीक हो जाएगी तू। ये हो जाएंगी जब के मन्नै वा ए बात सै कि मैं खाए पिए का हो गया होगा। हाँ। हाँ, कोई कुछ गलत सलत खाया गया होगा मेरे पै। वो चावल नहीं बनाए थे सांझ नै, वो थोड़े बच रहे थे, के बेरा वो गड़बड़ कर रहे हैं, वो मन्नै खा लिए। अच्छा, इतने क्यूकर बताऊं? तू न्यू कर, लोट जा माँ, लोट के आराम कर तू थोड़ी, मैं पंखा चलाऊं। लोट, मैं उसके धोरै जा के आऊं। लोट जा आराम तै। उसने कहूंगी, उसने बताऊंगी। सुणो के? बेरा ना कित बड़ रहा सै। सुणो हो। क्यों हो गया? आड़ै न्यू ए सोई जाइए। माँ की तबीयत खराब होगी एकदम तै, कति कसूती। इब तो ठीक थी, क्या हो गया? ना बेरा के हो गया। हैं? अर मैं न्यू कहती आप तो माँ नै संभालो और मेरे बाबू पैड़ियां में तो पड़ गया। मैं मेरे बाबू नै संभाल के आऊं। हाँ, अच्छा। एक घंटे एक में उल्टी आ लूंगी, चाल के माँ नै संभाल। एकली, एकली जाएगी तू? तो माँ नै कौन संभालेगा? जा तो तू उड़ै जा, मैं माँ नै संभालूं, ठीक है? डॉक्टर को दिखा दिया। भाड़ा थोड़ा तो होगा। मैं आप ले जाऊंगी, तन्नै उस बात की चिंता करने की जरूरत ना सै। डॉक्टर नै बुलाऊं मैं। ठीक है। माँ। ले दे, आग बाळ के होक्का भरूंगा, दिखा, मजा के। बाबू, बाबू। रेखा, ए बेटी राजी सै के? राजी रूजी हो रहा बाबू, मेरी सासू का बेरा नी के हो गया। के हो गया? ना बेरा, चक्कर आके पड़ गई थी। ए अच्छा मर जाण दे, मैं कहूँ था रै, इसी दवाई दी, उसका असर हो गया ही बे। बाबू, इसी कोई दवाई दे, उस दवाई का असर ना होवे, मेरी माँ ठीक हो जा। मन्नै बावली हो रही सै के, कट जांदे बीमारी। ना बाबू, हो गया वहीं ठा के। मेरे तो गलती होगी, कोई इसी दवाई दे, मेरी माँ ठीक हो जा। मैं ना चाहती मेरी सासू को हो जा। आज ही तो तू आई जी, तो तू न्यू बोली मेरी सासू दुखी करे है, कली हारी सै, वा काम कोन करदी। ना बाबू, मैं सारा काम आप कर लूंगी। अर मेरी सासू इब कली हारी कोनी बाबू, कति आगे तै आगे न्यू ठोडी नीचे हाथ राखै है। मेरा बेटी न्यू खा ले, न्यू पी ले, न्यू ओढ़ ले, न्यू पहर ले। अर मैं अपनी सासू नै इब ना खोणा चाहती बाबू, मन्नै नी बेरा, कोई इसी दवाई ल्या दे, मेरी सासू ठीक हो जा। ठीक तो तेरी सासू हो जाएगी, फिर पाछै न्यू ना कहिए, बाबू इसी दवाई दे दे, फेर मर जावा। ना, ना, ना बाबू, किसी बात कहण लाग रहा है, कद्दे भी ना कहूँ मैं या बात तो। मन्नै मेरी सासू तै प्यारा इब किमे भी कोनी लागता। अर मेरी सासू तो इतनी अच्छी हो रही है बाबू, इब दुनिया में इसी सासू सै ही कोनी जिसी मेरी सासू है। लाडो, जिबे तो मैं कहूँ था, ये सासू तो सासू ही हो सै, और घर में बूढ़ा आदमी हो सै ना, वो भगवान हो है, वो तीर्थ हो है। या बात तेरे समझ में कोनी आई। ना बाबू, मेरे दाऊ समझ में आ गई, मैं तेरे पाँव पकड़ूं, कोई ऐसी ए, मेरी लाडो, पाँव पकड़ने की भी बात करो ना। जिस टाइम पर मन्नै ते दवाई दी थी ना, वा दवाई कोन थी, वो तो नू ही नून साग दिया था मन्नै तेरे ते। हैं? और मन्नै तेरे ते एक नियम बताया था ना, तेरी सासू तो प्यार ते बोलेगी, पाँ दाबेगी, और वा एक थापड़ मार दे, दूसरी गाल और कर दिए। तो उसमें तन्नै सबर कर लिया, और उस पर धारा दोनों सासू बहू धारा मेल जोल हो गया। अच्छा। तन्नै धीरज रख्या, उसने धीरज कर लिया। इसका मतलब वो दवाई ना थी? ए, किमे जहर नहीं था वो? ए, जहर कोन था लाडो। अच्छा। और वा थी गर्मी, गर्मी तो होगी बेटी, इब उसनै सिर्फ डॉक्टर की जरूरत है। एक आधी ग्लूकोज लगवा दे, ना सुआ लगवा दो, हो जाएगी ठीक है। अच्छा, मेरी सासू ठीक हो जाएगी? ठीक हो जाएगी, वो तो तेरा अक्ल लगाण खातर कहूँ था मैं। ना बाबू, बहुत बहुत भला हो तेरा, अक तन्नै मेरे ती जहर ना दिया, ना तो मैं इसी सासू कित तै ल्याऊंगी, हैं? अर बाबू, इब मैं जाऊँ, अपनी सासू नै जाके संभालूं, मैं तो खड़ी खड़ी न्यू ए, चाय पाणी पी। ना, किमे भी कोनी पीऊँ, मेरी सासू का किमे हो गया तै।